आगी तू? आती कैसे ना? तोहे तो पतो है ना, मेरो मन ना लगे तेरे बगैर। मन तो मेरो भी ना लगे। अच्छा जी। वैसे तोहे तो पतो है कि मैं बहुत पहले मर चुकी हूँ और मैं आत्मा हूँ, तेरे अलावा काहे भी ना दिखूं, फिर भी। फिर भी मैं तोसे प्यार करूँ हूँ और हमेशा करूँगा। ओ रहन दे, काए दिन कोई लड़की आएगी तेरी जिंदगी में और फिर तू मोहे भूल जाएगा। मेरी जिंदगी में कोई और लड़की? ऐसे कदी ना हो सके। चलो, वक्त बताएगो कौन कैसो रहवे। वक्त को भी उतना एतबार ना है जितना तेरो है। अच्छा सुन। हाँ? देख वो कहाँ। कहाँ है वो? पूछ ना। हीन तो हैगो, ले। वाह, इतना खुशबूदार और इतना ताजा। है ना कमाल के? हाँ, पर कैसे? देख, ये वही फूल हैं जो मेरी कब्र पे उग रहे हैं और ये हमेशा ताजा रहेंगे तेरे प्यार की तरह। और जिंदगी में कोई और आ गो, वा दिन ये फूल मुरझा जाएंगे, ठीक मेरी तरह। मेरी जिंदगी में कोई और आ जावे? ऐसे कदी ना हो सके। भरोसा तो है। ठीक है, अब मुझे जाना पड़ेगा यार। ठीक है, तो जा। और सुन। हाँ? तू हर रोज मेरे पास आवे ना, आज मैं तेरे घर आऊंगी। मैं इंतजार करूंगा। चलो, बाय। छोरा हक्कू। हाँ माई। तू कह रहो ना तोहे एक छोरी पसंद है, वैसे कहा नाम बताया वाको? निमरा। निमरा? तो बेटा मैं जाऊँ वाके घर रिश्ता का हाथ मांगन को? अब माई को कैसे बताऊं? वो तो बेचारी 3 महीना पहले ही मर चुकी है। वो आत्मा है और बस मोए दिखे, काहे और ना दिखे। बता ना बेटा, कहाँ है वाको घर? ए माँ, वाने मना कर दी। मना कर दी? पर तू तो वासु मोहब्बत करे हो ना। हाँ तो करे हो, वो थोड़े ही ना करे ही तो मेरी मोहब्बत एक तरफा ही। अरे बता ना कितनी बुरी, मेरे बेटा की मोहब्बत ठुकरा दी। ए ना माई, वाकी कोई गलती ना है यामें। मैं तो पहले ही कह रहा हूँ, ये फैक्ट्री वाली बढ़िया ना रहा। ए ना बाप, ऐसी बात ना है, वाकी मजबूरी ही। अरे कहा इतकू उतकू देख रहो, हमारी तरफ देखे ने। ए ना माई, मैं तो बस वाकी मजबूरी बता रहा हूँ। कोई मजबूरी न रहवे, मेरे जवाक की मोहब्बत ठुकरा दी। अभी बुलाऊं अपने भाई की छोरी, वासु करवाऊंगी तेरो रिश्तो। पर माई, मोहे अब ब्याह ना करनो। बेटा, एक लड़की ने मना कर दी तो या को मतलब यू थोड़ी है कि दुनिया सूनी है, हमको भुतेरी छोरी है। मेरे भाई की छोरी बहुत मलूक है, कह रही मोसू अपने हक्कू लू ले ले मोहे, तेरी बहुत सेवा करूंगी। पर माई। पर वर कुछ ना, अभी मिलाऊं फोन। हेलो भाई। हाँ। या भूरी है, मेरे छोरा को दे दे। ऐसे कर ले बहन, तेरी बालक है यू, जैसे तू राजी ऐसे हम राजी। तो याहे भेज दे, ये दोनों मिल लेंगे, बोल बतला लेंगे, साथ घूमेंगे फिरेंगे तो इन दोनों में मोहब्बत बढ़ेगी। ठीक है बहन, आज ही भेजूं। ठीक है भाई, इतनी मलूक है मेरी भतीजी, तू देखते ही बावलो हो जाएगो। ईडी वखरी को तो पहले ही बावलो, जने कौन सी मोहब्बत कर ली? ए, तम दोनों बात है तो समझो। बात है समझ तू, जब तैने कही कि तोहे काई सु मोहब्बत है, हमने कोई ऐतराज ना उठाया। तू अब भी कह दे, आज ही जाऊं तेरी मोहब्बत के घर रिश्तो मांगने। अरे काई ले जावे, जब वाने मने कर दी तो यासु। ए बाप, वाकी मजबूरी ही। तो बेटा, वाकी मजबूरी को मतलब यू थोड़ी है कि तू रंडुआ ही रहेगो। ऊना तो कोई और सही, ब्याह तो करना ही है। तम भले ही मेरे ब्याह के पीछे लगो, पर मुझे अभी ब्याह ना करनो। फुप्पो, सलाम वालेकुम। वालेकुम सलाम। देख, भतीजी कितेक मलूक है। फूफा, सलाम वालेकुम। वालेकुम सलाम। अब बेटी तू तो बड़ी होगी। हक्कू भी तो बड़ा होगा। बड़ा, यू शरीर में ही बड़ा, दिमाग तो यामें बालकन को सो है। कोई बात ना, मैं आ गई ना, सब कुछ सिखा दूंगी यालू। सलाम वालेकुम। वालेकुम अस्सलाम। कैसे, मोसू कोई नाराजगी है के? ना तो। फिर हंस के कैसे ना बोल रहो? ऐसी कोई बात ना, मैं तो बस माई को बता रहा हूँ कि तू एक लड़की से प्यार करे हो और एक तरफा मोहब्बत करे हो, वाने मना कर दी और अब तू उदास है। पर तू अब टेंशन मत ले, मैं आ गई ना तेरी जिंदगी में। पर अब मैं तेरी जिंदगी पहले से ज्यादा खुशनुमा बना दूंगी। पर? पर वर कुछ ना, मैं भी तोसु मोहब्बत करूं, पर अभी मेरो प्यार एक तरफा है। पर मोहे यकीन है एक दिन तू भी मोसू ऐसे ही प्यार करने लगेगो। हाँ। सुन बेटी, तम दोनों एक काम, बाहर घूम फिर के आओ। हाँ, ज्यां सूं तम में आपस में प्यार मोहब्बत बणे। बेटी, या सूं एक लड़की ने मना कर दी तो या को मन उदास है। अगर तू या के साथ रहेगी तो या को मन सही हो जाएगो। ठीक है फुप्पो। और कहाँ है तेरे कपड़ा? ला तेरे बैग पैक करूँ। ए माई, मैं अभी आऊँ। ठीक है बेटा, जल्दी आयो, तुमने आज ही निकलना हो घूमन को। ठीक है। चल बेटी, मैं हक्कू के बैग पैक करूँ, फिर तुम दोनों निकल जाओ। अरे, मेरो दोस्त उदास बैठा है, रो रहा है, पर काई लू? देख यार, मैं तेरी फीलिंग समझ रहा हूँ, पर यार, या में मेरी कहा गलती है? तू मोलू नू बता, मैं अपनी माँ लू कैसे समझाऊं कि जासू मैं प्यार करूँ हूँ, जो मोसू प्यार करे है, वाको शरीर ना है, बस खाली आत्मा है, और वो बस मोए दिखे है, मेरे अलावा का। ये यकीन ना से मेरी बात को। कोई बात नहीं, आपके पास है तो सही एक खूबसूरत सी लड़की, आप उससे मोहब्बत करिए। हमारा क्या है, हम तो जिंदा थे जब भी अकेले थे और आज भी अकेले हैं। और वैसे भी आपको एक ना एक दिन तो किसी का हो ही जाना है। ना यार, ऐसे कदी भी ना हो सके मैं काई और को हो जाऊं। मैं सिर्फ तेरो हूँ और तेरो ही रहूंगा। अब तो हंस जा। मोहे तो पे भरोसा है, मेरे या भरोसा है कभी मत तोड़ियो। मैं तेरा भरोसा है कदी भी ना तोड़ सूं। बस यार, एक प्रॉब्लम है। कहा? वो अम्मा है ना, मोहे वा लड़की के साथ जबरदस्ती घूमण को भेज रही है। तो कोई ना, चले जा तू। यार, तू भी चले ना साथ में। मैं तुम दोनों के बीच में कहा करूंगी? कहा करेगी? तू हमारे साथ रहियो और घूमियो और मेरो मन भी लगो रहेगो तोसू। और वैसे भी तो तेरो मन भी तो मोसू ही लगे ना। हाँ, यू तो है। और ना, वैसे भी तू तो आत्मा है, तेरो कौन सा किराया लगेगा? हाँ, और वैसे भी मैं कुछ खा पी ना, तेरे तो रुपया ही बच जाएंगे। ए, पर तू जाएगी कैसे? उड़ के? अरे ना, मैं तेरे साथ जाऊंगी बैठ के। ठीक है, तो फिर मैं घर जाके अपने कपड़ा ने पैक कर लूं, तब तक तू भी अपने कपड़ा ने पैक कर ले। मोहे कपड़ा पैक करने की और पहनने की कोई जरूरत ना है, मैं तो चुटकी के साथ तैयार हो जाऊं। ले, होगी तैयार, बता कैसी लग रही हूँ? मलूक लग रही है मेरी तरिया। चल, तू मलूक ना है, बल्कि तू तो बहुत मलूक है। ओह, चल तो मैं गाड़ी लेके आऊं, तू मोहे सड़क पे मिलियो। वो कब आएगो? बुड्ढा, कहाँ चले गो यो छोरा? हाँ, आगो माई। अरे तेरे मारे वो छोरी कद सु बैग पैक करे बैठी है और तोहे वाकी परवाह ही ना है। अरे मैं तो तैयार हूँ, बस गाड़ी निकालूंगा और चलूंगा। ठीक है, निकाल गाड़ी है। हाँ ठीक है, आजा। बेटे बैठ जा, सामान रख दे गाड़ी में। देख बेटी, देख कैसे प्यार सु रहो। तू टेंशन मत ले फुप्पो, मैं खूब प्यार सु रहूंगी या के साथ। और बेटा तू भी याको ध्यान रखियो, कहीं या अकेली छोड़ के घूमे के रहे। ए ठीक है माई, मैं समझ गो। ठीक है, जाओ तब। अरे अब हीन काई लू रोक दी, हीन तो कोई भी ना है। अरे वो वैसे ही रोकी है बस। खिड़की, यू खिड़की अपने आप कैसे खुल गई? हैं? और लग भी गई। ए, यू खिड़की ना ऑटोमेटिक है, उसे लगी ना पड़ी तो अपना आप खुल के लग गई। अच्छा ठीक है, तो चल अब। दिल बादल बणी के गरजे तेरी यादन में। मोहे लगे हकीकत जब दिखे तू ख्वाबन में। मैं का जाणे ही निकलेगो धोखेबाजी, भरोसो करी के मैं रुई। मेहर को देखो हाँ ते, यहाँ दी करके ना सुवही। कुछ किन्हीं के जरिए आवे नोटिफिकेशन रे। जिंदा है दिल में तेरो मेरो रिलेशन रे। करके देख दिल है नजरन सूसी के नी, छुपा के गम है मैं बैठी। जब सु दिल टूटो मोहत सुहारी, दुख हंसी के कैसे मैं सहरी। दिल तेरी यादन में मेरो मसरूफ रहे। तेरी याद आवे जब मेरी दोनों आँख बहे। ओ मोलू देखे नी किस्मत को छूटो ना हमें, मुकरी गो अपनी ही बातन सु। ओ मेरो मन भर गो जीणा सु मेरी जानी, जहरी दिया दे अपना हाथन सु। मेरो दिल टूटो, मैं जब भी रुई रातों ना सोई। यह दुनिया में सबसे ज्यादा रुसवा हुई। कोई क्रिकेट खेले, कोई फुटबॉल, दिलन सु छोरा तू खेले। मेरी तरिया तू भी कर दो मुझसे प्यार, जन्नत में रहता हम गहले। मैं आज भी सुनी पागल सा तू अलूरू हूँ। पहले तस्बीह पढ़ूं तो है याद करूं फिर रोऊं हूँ। बन के परछाई सी तेरी तस्वीर आंखन में चू जब दिखे। कदी मदी सोचूं मर जाऊं मलूके, करूंगी कहाँ अब जी के। या दुनिया में कोई मोहे अपनो ना मिलो। हरी मुअड़ी पे बसी मोहे तियरो ही दर्द मिलो। ओ जाके रब लू बताऊं जज्बात, छुअड़ी के दुनिया जा री हूँ। ओ तेरा दर्दन की मैं लेके नी किताबी, छुअड़ी के दुनिया जा री हूँ, छुअड़ी के दुनिया जा। हारी हूँ, छोड़ के हारी हूँ, छोड़ के दुनिया जा हारी हूँ, छोड़ के दुनिया जा हारी हूँ। ओए, ओए, तू रो रही है? हाँ, आगो तू। यार, तू रो रही है, पर काई लू? ए ना, ये तो बस ऐसे ही आंसू आ गए। तू बात ए समझ, मैं वा सूं प्यार ना करूं, प्यार तो मैं तो सूं ही करूं हूँ। तेरे वजूद ए तो सिर्फ मैं ही देख सकूं, मेरे अलावा तोहे कोई और ना देख सके। अब तू ही बता, जाहे कोई देख ना सके मेरे अलावा, मैं वाके वजूद ए कैसे साबित करूं? मैं वाके प्यार ए कैसे साबित करूं दुनिया के सामने? कोई ना दोस्त, फिर तू मोहे छोड़ दे। वैसे भी ऊ तो सूं बहुत प्यार करे। जब मैं जिंदा थी तब मुझे किसी का साथ नहीं मिला, तब भी मैं अकेली थी, और अब तो मैं मर चुकी हूँ। लगता है प्यार मेरे नसीब में नहीं है। मैं हूँ ना तेरो नसीब और तू मेरो प्यार है। फर्क ना पड़े तू जिंदा है या ना है, तू मोहे दिखाई देवे, मोलू बस इतना ही काफी है। हक्कू। तू? हाँ, मैंने तेरी सारी बात सुन ली। मोहे सब्र है, मैंने जासूं प्यार करो हो, भले ही एक तरफा करो। वो बेवफा ना है, बल्कि वाको प्यार तो मोसूं भी ज्यादा सच्चो है। बस तू मोलू इतनो बता दे, जासूं तू प्यार करे है और जासूं बात करे, वो सिर्फ तोहे कायलू दिखाई देवे है, मोहे कायलू ना दिखे? यार, मैं तोहे कैसे समझाऊं कि जासूं मैं बात करूं और जासूं मैं प्यार करूं हूँ, वो 3 महीना पहले मर चुकी है। और मेरी आसू ऐसे ही बस मुलाकात होगी और पता ना काई लू यू मोहे ही दिखी। शायद मेरो सच्चो प्यार हो यू और मोहे मिलो ना, तो मरने के बाद भी मोहे दिखे है और सिर्फ मोहे ही दिखे है। दोस्त, तू बस मोहे काई लू दिखाई देवे है और काई काई लू ना दिखे? मैं बस उसे ही दिखाई देती हूँ जिसे सच्चा प्यार होता है। पर दोस्त, इसे भी तो सच्चा प्यार है मुझसे। मैं इसे दूंगी, अगर ये अपना सच्चा प्यार मेरे लिए कुर्बान कर दे तो। या को मतलब है, अगर तू अपने प्यार की कुर्बानी देवे है, तो यू तोहे भी दिखाई देगी। मोहे कबूल है, वैसे भी कदी दिल से तू मेरो होए ना, मेरो ही प्यार एक तरफा हो। देख, मैं कुर्बानी दे रही हूँ, पर या को मतलब यू ना है कि मेरो प्यार कम हो जाएगो। मैंने तो उसको सच्चो प्यार करो है और हमेशा करती रहूंगी, फिर चाहे तू मेरो होवे या ना होवे। और याहे मंजूर है। अब तू याहे भी दिखाई दे जा। वैसे भी वो बहुत अच्छी है, फिर हम तीनों दोस्त बन के साथ रहें। हाँ, अब मैं दिख जाऊंगी याहे। यू इतनी खूबसूरत है, तू सही तो प्यार करे है यासू। यू जितनी खूबसूरत बाहर सू है, वासू कहीं ज्यादा खूबसूरत या की बात है। अब तो तू टेंशन मत ले, हम तीनों साथ ही रहेंगे ना, तो यू तोहे दिखाई देती रहेगी। आजा, बैठ जा। अगर आप देखना चाहते हैं इस कहानी में आगे क्या होगा, तो अभी कमेंट करें नेक्स्ट पार्ट के लिए। साथ ही हमारे चैनल को सब्सक्राइब करें। हम आपके लिए इतनी मेहनत करते हैं। स्पेशल ये वीडियो शूट करने के लिए आए थे हम कश्मीर। तो दोस्तों, उम्मीद है आपको ये पार्ट पसंद आया होगा और नेक्स्ट पार्ट के लिए कमेंट करें। अगर आपकी चॉइस होगी नेक्स्ट पार्ट के लिए, तो उसके लिए हम और डबल मेहनत करेंगे।